कैसे लगा हस केहेंव? 45। अरे 45 लगा हस त मोर बर 5 रुपया नइ छोड़स? सही में छोड़ देबे? हाँ, सही। तभो ले के लीटर होही ये दूध हा? 2 लीटर। 2 लीटर हवे? हाँ। हाँ, मतलब कतना होगे? 80 होगे ना? नहीं। ता? 90। काबर 90? 5 रुपया छोड़हूँ नइ कहत हस का? नहीं, चल ठीक है, 80। त चल न, त घर डहन चल न, कामे धरहूँ। कहीं डारे वारे के नइ हे वो, झिल्ली उल्ली नइ लाहस वो? नइ लाहन मन, ते नइ लाहस रखे वो? अब मैं का करूँ, मैं तोर दूध ला देख के न पगला गे हों, टूरी माँ कसम। आज तक के अतेक गाढ़ा, एकदम जेकर मड़ाबे तेकर माड़ जइसे, अइसन दूध मैं कभू नइ देखे रहेंव। घर में जाहूँ ना, मस्त गरमे गरम चाय पीहूँ, ओकर बाद मोला पनीर फाड़हूँ, पनीर फाड़ के ओला मही मही मार कढ़ी बना के लदबद ले लूहूँ, त चल न कन घर में डाल के आ जाबे। ले चल। ले चल। आहा, सुन ना वो। का ए? अब कहाँ ओतिक दूरिया घर दुआर जाबो? अब मोला ना जब से तोर दूध ला देखे हों, ते माँ कसम मोला एकदम पिएच पिएच पिए ल भाथे। ते एक कन पिला देते का किथों वो, पैसा दूहूँ ना, ते काबर टेंशन लेथो? लेकिन जब ले तोर दूध ला गाढ़ा ल देखे हों ना, मोर नियत ह खराब हो गे वो, एक कन पिया दे ना, पियाबे? हाँ, ले पिया। कहाँ कहीं नइ धरे, गिलास उलास नइ धरेस नापे बर वो? मैं कहाँ लाहूँ? अइसे कर ले, पिया दे वो तोर दूध ला, पिया दे। ए दादा। डारेच नइ हों, ए दादा, ए अरे, दादा। त डारबे तभे झिकहूँ। आय, ले, ए दाई, उठा ना वो। देख, चुचुआत हे पूरा दूध ह तोर। माँ कसम, अइसे लगत दूध ल पी के सीना अभी निकल गे हे। अउ कोन जानी, एक आध गिलास पीहूँ त एकदम फूल जहूँ लगत हे। पगली, ते रोज आय कर टूरी। अइसे? हाँ, तोर दूध इतना गाढ़ा हे, बस्ती में जाबे नहीं तो तोर कोई चिम्मा कसन पोटार लिही रे पगली। पागल। वइसे नइ कहा, तोर दूध ल देख के ना सब पिघल जाही वो माँ कसम। एकदम गाढ़ा हे, लद्दा ले वो। कहूँ, ले, चल ता, चल। ले, मैं पैसा ल काली जुआर आबे तहन दे दूहूँ। मैं काली उधारी बाड़ी नइ चले मोर संग। त नगदीच बेचबे? हाँ। चल नगवान में आत हूँ ना, लेन जा ना ले, पगली चल, मोरे। दूध ले लो, दूध। दूध ले लो, दूध। ए, रुक तो वो। का हे? जात हे। कति चुचुआइस हे का? अरे वो हाँ के दूध एक दूध में। वाह, मोर दूध अतना पनियर नइ हे जेन चुचुआ जाही। कइसे लगा दूध? 45। देख, हमर गांव में कोनो भी आथे, हाँ। करिया पहलवान का एक पौवा दूध दे। लेकिन मैं तो नइ दों। उधारी में दे दे। नइ देवंव, नगद में दे दे। हाँ, नगद में। ठीक हे, देख, हम का हे, हम का करथन, हमर गांव में कोई भी आथे त दूध बेचथे ना, त हम ओकर दूध के अउ ग्राहक खोजथन। हाँ। तोरो दूध के अउ ग्राहक खोजब। हाँ। हमका पिया के देखा कते कन हे तू। ले देख ले। हैं? ले देख ले। नहीं तो पहले बता ना, उधारी में कतका देबे अउ नगदी में कतका देबे, तेला बता। नगदी में 40। उधारी में? उधारी में 45। हाँ। नगदी में 40, उधारी में 45, त उधारी का खासियत हे भाई? उधारी में थोड़कन बने कन दूध देबे? नहीं। तब? उधारी खासियत ये हे कि ते पैसा लेट देबे। पैसा लेट देहूँ गा, समझे? लेकिन मैं कइसे कहूँ कि तैं तोर दूध ताजा हे, हमर इहाँ एक झन अउ बेचे आथे। पी के देख ले। ठीक हे, पी के देखियो ना। एक झन अउ आथे हमर इहाँ, ओकर दूध एकदम मस्त रहिथे। अइसे? ओकर बिहाव होगे, तोर बिहाव होय कि नहीं होय? नहीं होय। ये तो तोर दूध अउ अच्छा होय हे ओकर ले तो। हाँ, तो? है ना? तो पिया के देखा। अच्छा, हाथ में पसर करके देखा थोड़कन। ले, ठीक हे। देख ले। मोर दूध चुचुआए अइसे नहीं हो सके गा। ए ले देख ले। दूध तो मस्त गाढ़ा हे। एकदम प्रसाद समझ ले हस का गा? मैं इसने पीथों, काहे जानथस? देखा, दूध को थोर थोर पिया जाथे, दूध थोर थोर पिए, ताकत आथे। अइसे ठीक हे। दिखात तोर बॉडी। ये देखत हस, करिया पहलवान के नाम से प्रसिद्ध हूँ मैं। अउ कोई भी आथे, मोको दूध पिया के जाथे। अइसे? सोझे में देथे, काहे जानथस? हमर गाँव में आथे, चार झन, पाँच झन आथे, दूध वाला, सब में जानथे मोका करिया पहलवान के। सब मोको उधारी में दे देथे दूध। अइसे? हाँ, त तू उधारी में देथस? नहीं देवंव गा। हाँ, तो दूध सुबह ले उधारी दे दे के परेशान हो गेंव, मोर डेचकी खाली हो गे गा। पैसा वैसा नहीं रखे? नहीं रखे हंव। तो सोझे दूध कइसे बेच दिए तैं? उधारी, उधारी में तो। अब देख, हमर गाँव में का हे, कोनो के दूध माढ़े नहीं पाए। जहाँ अच्छा ताजा ताजा दूध देखथे, सब बिसा लेथे। है ना? तो दूध से ताजा हे भाई, ठीक हे। ऐसे कर, तैं ऐसे करके जाबे, एती आबे, ठीक हे। घर मोर डोकरी दाई हे, पैसा नहीं रखे। ऐसे, हाँ। तो डोकरी दाई तीर जाबे, ऐसे करके तोर नाती ह 1 लीटर दूध छोड़वाए लिहन, कइसे के पैसा नहीं। ऐसे? ले, ठीक। काहे देख, अभी इसने इसने करके ना तीन झन का भेजे हंव अपनेच घर में। ऐसे, हाँ। हाँ। अपनेच घर में भेजे हंव अउ 3 लीटर आ गे हे। अब मैं सबके दूध के चीख के देखथंव, जेखर अच्छा हे तेखर भेजवा देथंव। तो दूध अच्छा हे, तो कहिहंव, जाके छोड़वा देबे तैं। पैसा ओखर तीर ले लेबे, अउ नहीं लेही तो लिख लेबे। उधारी नहीं चले। अरे रखे होय ना, डोकरी दाई रखे रहिथे, अइसे करके बांध के देती, रखे रहिथे, वो पैसा वैसा सब मांग रहे हैं। ऐसे? सबका उल्लू उल्लू बनाए के प्रयास करथे, मैं दिन चुराए के प्रयास करे, तो पीठ में लउठी मारे, तब ले भागे हंव। हाँ, ठीक है। चल। तो जाओ वही कति ले अइसे करके अइसे निकलबे अउ 1 लीटर दूध पहुंचा देबे। तो अच्छा लगे हे, काहे तीनों के सब दूध को मैं चीख डारे हंव, अउ कौन दूध अच्छा हे तेको पता है। ठीक है, तो अइसे जा अउ अइसे मुड़ जाबे, हाँ, अउ डोकरी दाई में छोड़ देबे। ठीक है। दाई, ए दाई। का बेटी? ओ करिया पहलवान ह 1 लीटर दूध ले बर भेजे हे। कोन करिया पहलवान बेटी? मोर तो तीन चार झन नाती हे। ए, जेखर बाबू नहीं हो? हाँ। तिही हो। सही मा? हाँ। दे लाथंव। ले दे। ले अब जात हंव। त पैसा वो? पैसा ला मैं का जानंव वो? पैसा मोला नहीं दे दादा। वाह, त मैं कइसे जाहूँ? अइसने उधारी उधारी लेके जावंव सब तीर। त हम पैसा मोला कहाँ दे, ओकरे न मांगबे त। त दे दई हमर दूध ला, दे। ले ना, ले, लेगे रे। नहीं, दे दई, हम उधारी उधारी कइसे देबो सब झन ले ला? दिही वो हुआ। नहीं, नहीं। ले ले, वो दिही ना। उधारी 45 लगथे ना। 40 लगथे हो। नहीं लगे वो। कइसे नहीं लगी नहीं बेटी? लगे, दे दे दे, दूध ला डार हमर। त वो तो भेजे का है ना पहलवान ह। त वो तो बोलिस हे पैसा ले लेबे। त मैं नहीं धरे हंव बेटी। मोर पैसा ल दे भाई, तब देहूँ दूध ला। नहीं देन भाई, हमर नहीं, पैसा त नहीं धरे हन। 45 लगथे फिर। कइसे लगी 45? नहीं, नहीं, उधारी नहीं चले। आज सुबह ल देख तो मोर दूध पूरा खाली हो गे, मोर बोहनी भी नहीं होए हे। त सब ला उधार नहीं देथो बेटी तैं, हाँ? नहीं दे भाई, 40 नहीं लगांव मैं उधारी ले ना। नहीं लगे, नहीं लगे। ले, ले, ओकर नहीं मांगे दे। पैसा ला नाती ना। तो पहलवान ह बोले, मोर दाई ह दिही, दे ना त। त मैं नहीं धरे बेटी, ओकरे ले मांगे। मैं नहीं जानंव, दे। दे ले, ले, ओकरे मांगे नहीं बेटी। दे, हम ले, ले, ले। 45 लगही, मैं लिख के रखत हंव। ले, हाँ हो। ले, ठीक है, जात हंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करव, सब्सक्राइब करव अउ शेयर करव। जय हिंद, जय छत्तीसगढ़।